कॉलेज बंद हो गइल बानो तो मन नहीं खेलागत मन को तो को बात करी अब माई बियानो तो जाऊं नहीं की सकत नो माई को कहाँ जात रे कोनो दोस्त के घरे बहानो करते के जी आवत नहीं मिले खातिर तनी बात कोई नहीं खिनु आवत अरे उठा ल करे जा हेलो हेलो हाँ के ह अरे हम बोलत नहीं नंदनी नंबर बदल ले लुका अरे नंबर ई माई के मोबाइल लुका के फोन कइनी हां क्या समाचार बा कोई समाचार ठीक नहीं के कनी कि यार केहू तो बहाना मार के आओ कोचिंगो करे नहीं खुआवत नहीं स्कूले का करी माई कहती है कि कॉलेज बंद हो गइल बा तो कोचिंग का करे जेबे ओ जैसे कुछ मिली तबे न जेबे पढ़े खातिर देखा ना निक नहीं खिलाता अभी हमारे एक करे जे हमरा तो कुछ निक नहीं खिलावत सुन हम का करे जाना तनी सुनी ना हेलो बोलो कुछ उपाय करी जियो से ही चली सुन ना कह दे कि तनी स्कूली में फार्म उरम भरा ताटे वही के बहाने आ जा सचो हाँ स्कूली के पीछे हम पीपरा बा ना बड़का वही जे एगो बात कहीं करे जा हमरा खुद मन करता नो कि आगे गले के बाद मिल के बहुत रोए के मन ठीक बा करता आओ ठीक बा रखो तनी जा तनी वही जे इंतजार कर एक करे तू काहे खाली रखे रखे बउआ लाओ अरे तो आओ बस आई में तो आओ इतना बात हुई ठीक बा रखो तनी बाबू के मोबाइल लागत के राउरे माई आवत हम हतना रिक्स लेके जान पे खेल के बात रुआ से करत तनी कहता जाएगा उनका रखे ठीक बा रखी आई लव यू ना बोलन के जाने कहाँ चल जली जा बुझेबे ना करला एक जन के रोटी खाए के बा एक जन के भात खाए के बा त एक बूढ़ाऊ जौन बावन उ जतने बूढ़ा तवन तरले रहतवन आ मेहरानू के अपन कह देलन के घूमिए रे घूमिए आ बेटी ओसही अहन खेता पे से नु तो हमारे के पतो हिए नहीं के कर 10 दिन से अदौरिए सुखावटा बनता ना माई के टेंशन में के घरे सब्जी बनी आ ना बेटी के एगो ले ले भाई आजकल देखो तनी नाम के एगो मोबाइल लेके चलत तड़ी घरवा हम रहतनी नु तो देखो तनी हम मतरिया के तो देखही के हमर बेटिया कहां बिया बताओ जेकर बेटी से आन ओकरा माई के घूमे के चाही गांव कि देख के ने कि लइका पैका के बात क के बियाह शादी करावे के चाही हां तो जे मुहा गिर गइली ओढ़नी गन्ना के खेत में का हो मार दी हो खिया में झटका जल्दी जल्दी बनाओ हमर कॉलेज के टाइम होता फार्म भरे जाए के बैठे अच्छा तार फार्म भरे जाए के बा स्कूले में हां हो तार मतलब मेहंदी छपाइल बा के घून चुगल बा का भइल बा तू बताओ हम बने तो तू का करबू हो हाथी लेखा देह चपाट लेखा लेल तो घुमत का तारा लेखा लकी भौजाई के हाथ नहीं सन काम करवावा त नहीं सन बतावा मैं सब कहम नो त लो शांत हो जाई बनू अच्छा तार माई तो अफसर नु हई लील नु जे हमरा के देखा लोला पटका कम भौजी ठीक बनू ना बोला के फायदा मत उठावा देखा हमरा भी बोला मत नाना लोग तो नाना लेखा रहो सास बने के कोशिश मत करो बुझाई तारा लेखा कोमल की गांव में घुमती चुप रह फोन करतिया हां सखी करता हां सखी बस आवते बनी माई हम जाता नहीं कह देवे हां ठीक बात रेडी रही हम आवते बनी ऐसा नहीं भाग जाता ऐसा माई बाप के मुंह पर पोतावा के करखा न मन तू ही भागत होगबू नहीं हर में ठीक बनू अभी माई से कहत रुक तार बहुत लोला चलता ठीक बनू चुपचाप खाना बनाओ तारो से बेसी चलता हम तो आगो नहीं बिया के हम तो बिया के तब हमर चलता ए माई जीव जर जले कर देखल ना चाहिए ना फुटली या की कर सबतिया के सबत बन के आ करे जा पर मुंह दर अरे माई आता ना गोड़ हाथ दुखाता न का करी बहरी से क के आवत घर में देख का बाटे का नहीं के एगो कोठा नियर बेटी बिया ई ना कही न कि हां महतारी कहीं से आयल तो ओकरा के एक लोटा पानी दियाला कि ना दियाला या अपन हो कि एंगने करत रहतिया उ त मान ल के दूसरा का जन्मन आइल बिया ओकर त मन के बात बाटे मन करी त करी ना त ना करी अब तो खाने बनावे में तबाह रहतिया काज ने का हमरो घर में देखी के एक जना लिया के अइलन कि हां बेटे पतो हमर खूब लायक बिया का लायक बिया कदम सने हे जाया के बरबरा तनी बुझाते नहीं खे अरे गरदा मचले बाड़ू गल ए माई दे पैसा कहाँ चल धीरी रे कॉलेज माई इंटर के फार्म भराता तहार छोटे ना बरे ए माई हो तू ही तो हमरे को माई बड़े हम सबसे कहला सखी से नो कि हमार मातारी ऐसन सबके मातारी देश हमर माई अरे हट काज नहीं केवनी पढ़ाई करत ये एक रोज दिना पैसा चाहिए पैसा मोबाइल लेके तो तोर पापा के फोन करे ले सखी के फोन आइल हमार तू ले ले बड़ी रे अरे सखी के फोन आइल है
लगा पापा के अपन फोन लगा। अब पापा मेरे काहे खातिर लगाई आ लगाओ कहीं पैसा छोड़े कौन करा के अभी उनकर महीना ना आइल होई। अब हमारे पैसा दे बाजी नु पतो का भी कुछ वाल जाए तुरंत आ जाई ले तो के त घेवड़ा दे देता नी पतो ही मार हमारा तारवा लोटत ये ना गोड़ लगा तनी जी। अभी आपका महीना ना आइल दे माई तो लगा दी अगल बताओ। ए दे तोरा ना बतिया कर। हेलो हां प्रणाम बाबूजी कौन अनु बाबू के पैसा विदा कर दे माई के और फार्म भरे के बाद देखा तोरा कोनो बात में मांगी हम बताओ माई तोहरे खातिर मांगतानी मारे लगा बबे तारी एगो बेटी बानी खाना खा लिया। छोट बाल हमार खराब हो जाए कॉलेज में जाएगा बा हम पापा कहानिया कि एगो बेटी बानी राज करे के चाहिए हमरा हो हम भौजाई भी है तो अलगे दादा दादी करते काम खाती माई भी है तो पैसा देते नहीं के ला बतियावा ले बतिया रखी ता अबे करतनी आधा घंटा में तू दे पैसा वाला माई देख हम पैसा दे तनी आ सुन पढ़े जा तरी ना तनी इज्जत पानी अपन बचा के रखनी ठीक बा। जुग जमाना देखा तरी कितना खराब चलता ना मुड़ी गाड़ के आई नहीं नहीं तोर बेटी है शेरनी के बेटी शेरनी निकले ले ठीक मानो चूहा ना निकली तू जाने लिस नु कि मोहल्ला तोरा से डराला त हमरा से कॉलेज डराला। हां तो वे कहतनी ए सीना चौड़ा बाटे चौड़े रहे दिया ठीक बा हां हमरो इज्जत रखी है। दे दे पैसा अब दे दे अब दी जो ले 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 परसा में से एमआई ले माने 500 रुपया पहले ही से जाता नहीं माई हो अब का मांगत रही जी 500 रुपया कह के गइल हई तो का हो गई तनी ध्यानो दी बेटिया के कि काहे खाली ए, 500 रुपया मांगत बंटी को कहतनी अपन मुंह संभाल के रह ठीक ना। अच्छा हाँ। बेटी तो संभरात नहीं के पतो के मुंह संभराता काहे हमर बेटिया बुझता कि लेके भागत उड़रत का कोनो के तो उड़ारे में देरियो नहीं के हम नु घर रहतन तो हम नु देखत नहीं कि कौन रहनिया चली कहतन ना कि फालतू मत बोला जब तू घर के तना बोलते तो बाहर के आदमी का करी रे हमरा लगी के तू बुझले बड़ू एकदम से ने रौरा त ई भागियो जेन त रौरा त मुंह देखाए के बाना राखी बाकी पूरा कर दे हमार मार जाके गलत चलो चलो ओतना फलाना पागल ना हई। हां चल तरु अपन देख जा काम कर न त लगाई मुंह ठीक बा आज ये परी होई ना बुझाई हमार बेटी हम अपन बेटी के बारे में जानते नहीं कि ये जान गई बड़ी ये पैदा कइले बड़ी नटंकी क के धइले बड़ी खेनो आहा मजा तो आइबे नु करी भौजी काल ने निकली घर में बड़े चोरी का मोबाइल को अब कामे आई हन आजा करे जे के मोबाइल करे जा मैं समझ जा तन वीडियो कॉलिंग बतिए। हेलो हेलो आई लव यू सोना आई लव यू टू कनी तन वीडियो कॉलिंग कर ना एक करे जा का करी माइक देखि ले तनी ताक तेक के न करे के बा ना त जान तारा धरा जी त वीडियो कॉलिंग कर तनी करे कर सुना। हेलो हाँ बोली देखी राउर हीरोइन का पहनले बिया जान तलू यही के चले तारा के तू मोबाइल किननी की स्क्रीन टच मोबाइल तो कबो ना भेंट हो जी मोबाइल पर एक करे जगह बात कहे तने अब सामने से किस दाना तने फीलिंग जागे अंदर से एकदम तू ना कनी तार घर क्यों नहीं के का अरे ना जाना तरा माई नु गोइल बिया खेते पर अब भौजी त एने ओने काम करेली आदि कनी ना न करे जा बोला आई लव यू सोना मन जान कनी कहिया भागत तड़ू ए जान तरा माई से कोले बनी नो के हमरा तार पीछे के हो ने उठा कमरा रे नतिया करके ठकवन में लोग बानर लेखा मुरे सुरता वाला काट दे दो गलऊ आए केवन हो केवन हो अरे सखी रे सास माई रे जिला दी कबार दी आए अजी मामी जी हे पा बैठ मामी जी माई करतड़ू माई करतड़ू हो अबे बताओ कौन मोबाइल देला त कपार फाड़ दे मार के ही से बाप रे हई का हो कौन है मैं लइका वीडियो कॉल में चुमा माई सखी कइले रे मसाइले फोन रे मोबाइल त हम ही ना किन के देले हई काले माई पैसा देला जी मोबाइल हुआ अब तारे के हर चीज देखावत रही। हां अरे बाप रे माई रे बिगाड़ी भाता से बतिया बिगाड़ी काहे मारा पीटी करतर हो माई रे लाते से खून फेंका बोल मार देला जी रे देखना तो पड़ा ये मोबाइल कहां से पौली है माई सखी के नु बेगम से चुरा लेने मोबाइल वो बतियावे लेनो इसकी इतना 3-4 गो रखले भी होते मोबाइल को चुरा के ले लिया ये मैं तो बतियाई पापा से वीडियो कॉल सुनो उ रहली त हम कुछ ना बोलनी त तोरा के जेता ने हम छोटा छोड़ता नहीं होता है तुम हमारा के का समझता रही रुक तो हाय रे माई
का करे करे तू का समझता रे तू का समझता रे अरे मेहनत मारे माय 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 अरे माय माय हम ना माय माय हम जे तू छोड़ तनी तो ने रे ए माय हम ना लागले साले बा ए माय सुन माय रे हमरा ओई लइका चाहिए रे माय लइका को कॉलेज पसंद तो कइले तनको लाज बेटे रे बेला जाबा करे उ कहता ना बाहर में गोल बड़न अपन माय रे सुन हैं कि पैसा रुपया बानो टिपका ओकरे से प्यार करी अब हम का करिए दादा अरे रुक तो बाप ये फोन करतनी अभी का अभी बोलाव तनी ठीक ना हमार पतो ये कहत रहली जा आई मुंह लागल कहत रहली लेकिन अगर हम बतिए ना मान घर में हो बना रहूं घर में 1 मिनट ना रह सकिला मायो मारते भौजाई मारते का समझ ले भैसे रे अपन करे जाऊ के बुलाए रह जाऊ कि त रह जाऊ हमर फट से अब पाछी लेके दौड़ जाइयन ना समझ रे सुनो अबे निकला तनी घर में माई की इज्जत जाई नु हाथ में पकड़ी जाओ रात में हो जे भैस तब समझ में ये दादा मैली जतिया हमार माटी में मिला के गइल हो भगवान जी हमार पतो ये कहत रहली लेकिन ओकर बतिया हम जानत रही कि झूठे कहती है कितना देवी देवता के मुंह देखली त एगो बेटी मिलल हो दादा हम का करी अरे हमार पतो ये सही कहत रहे आज पछतावा होता कि पतो ये के बतिया मनले रहती काहे हमरो वतनी ले 2-5 किलो ले ली चाहे 6 ना टोला में बाटी के तिलक बच गइल कम से कम 10 लाख बचल त 2000 के मिठाई बाटी आज सार हम बतिया मान गलती न तो हमारा ई ना पछ का खातिर और मुंह दिखावे लेके बानी मुंह दिखावे लेके बानी कतनो हम सुनी कतनो को हम के गोल भी मामा के यहां फुआ के हां त क दिन गोल बिया खाली नतिया हमारी मर्द ई सब करवैला सब करे के पैर पछा ना 3 गो से बतियाती 4 गो से बतियाती बुझा तक दर्जन के हिसाब से रख ले बिया हमारी जतिया कैसे बची हो दादा तहारी जतिया का बुढ़ी तहार त 2 दिन के जिंदगी बा हमार मर्दा हमरा के सीधे बोरिया में काट के बिक दिहन ओकर गलती कइले आ हमारा पर परी